असलम क्लास ये मेथ है क्लस फाइव की जैमें अस अज एक्सरसाइज नंबर वन पॉइंट सिक्स जो पजो प्रॉब्लम सोल्व प्रॉब्लम में असन है गोरमेंट स्पेंड फाइव मिलियन थ्री हंड्रेड एटीन थााउजेंड एंड वन हंड्रेड ऑन गैस सप्लाई इन वन टाउन वाट इज द टोटल अमाउंट स्पेंड ऑन गैस सप्लाई ऑफ ट्वेंटी फाइव सच टाउंस हाणे सवालु असांखे चए थो त गवर्मेंट जेको आहे पंज मिलियन टे सौ असी हज़ार ऐं हिक सौ रुपिया गैस सप्लाई ते ख़र्चु करे थी हिकु शहर ते ठीकु आहे हाणे चए थो त केतिरो ख़र्चु कंदी गवरमेंट सप्लाइ अहिड़ा जेकॾहिं पंजवीह शहर हुजनि त सारी ॻाल्हि आहे हिक शहर ते गवरमेंट पंज मिलियन ऐं रक़म करे थी शहर हाणे चए थो त अहिड़ा पंजवीह जेको आहे शहर अगरि जे ठहनि त केतिरो अमाउंट ख़र्चु ईंदो त हिकु शहर ते जेको आहे सो वन सिटी जेको आहे उन ते असांजो ख़र्चु अचे थो पंज मिलियन टे सौ असी हज़ार एंड वन हंड्रेड ठीकु आहे त अहिड़नि पंजवीहनि शहरनि ते घणो वेंदो यानी असां पंजवीहनि सां हिनखे मल्टीप्लाए कंदासीं त असांखे जवाबु मिली हाणे ॾिसूं था त असां हिनखे पंजवीह सां अगरि मल्टीप्लाए कयूं था त असांखे केतिरो जॉब मिलंदो असांखे टाइम लॻंदो उन करे रक़म रखियल कंदासीं पंज मिलियन टे सौ असी हज़ार ऐं हिक सौ ऐं मल्टीप्लाए कंदासीं पंजवीह ठीकु आहे त सौ चोटीह मिलियन पंज सौ ॿ रुपया खर्च इन दो गवर्नमेंट जो जे कडे पडा 25 शहर सप्लाई करे त